बने हे, बने हे, बने हे। ठेंगा में ठेंगियाई देहूं त अइसे लगथे ना जतिया वाला। ए राजेन, बबा आगे त अइसे लगथे जी, आरो मिलत हे। आरो मिलत हे। चल नहीं तो खिसिया जाथे। चल, चल, चल। पाँव परत हन बबा, पाँव परत हन गा। खुशी रहा। काबर खिसियाथस गा? कसे रे नंजतिया हो, तुमन काकर घर के बोरा बासी अउ कांदा साग ला खोजत हो रे बेईमान हो? ओला छोड़ ना बबा, ओ तो देवारी के बात हे गा। हे बेटा हो, तुमन देवारी के जिमी कांदा मही अउ बासी में भुला गेव अउ नचई गवई में अपन जिनगी ल पहा देव, तइसे लगथे बेटा हो। कइसे बबा? मैं बइठे बइठे मुहाटी में गुनत रथों, सोचत रथों, देखत रथों बेटा हो। पहिली के जमाना में रे लइका हो, जेकर नाती रहय ते अपन ददा ला हरेली तिहार के दिन कहय बेटा हो। का कहय बबा? ददा, मोर बर गेड़ी खपा दे। आज गली खोर में निकल के देखबे बेटा हो, कोनो लइका गेड़ी खेलत नइ दिखे रे। नइ दिखे बबा, नइ दिखे गा। पोरा तिहार मा हमर ये बेटी मन पोरा भाठा में पोरा खेलत नइ दिखे। नइ दिखे बबा। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ह नंदावत हे बेटा हो। आज हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाना हे बेटा हो। हाँ बबा। तुमन तो हमर छत्तीसगढ़ के ओन्हा कोन्हा में किंजरथो बेटा हो। जाथन बबा, जाथन, जाथन। त हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के परंपरा, हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला नंदावन झन देहू बेटा हो। नइ नंदाय बबा, नइ नंदाय गा। बेटा घनश्याम। हाँ बबा। बेटा राजेन। हाँ बबा। संगे संग एक ठन गोठ ला अउ गोठियाहूं कहिके आय हों बेटा हो। गोठिया बबा, गोठिया, गोठिया। ए गोठ ह महंगाई के गोठ ए बेटा हो। महंगाई के? हाँ बेटा, महंगाई अतेक बढ़ गे बेटा हो, अतेक बढ़ गे हे रे लइका हो, कि हमर असन टुटपुंजिया मनखे के जिनगी हर मुश्किल हो गे। मुश्किल हो गे हे बबा। इही गोठ ला घला गोठियाहूं कहिके आय रहेंव बेटा हो। गोठिया बबा, गोठिया। अउ सुनत हस बबा? काय बेटा, काय? इही महंगाई के गोठ ला गोठियात रहेन गा। हाँ, हाँ, हाँ। एला सुन परिस, बहुत दुरिहा ले आहे। कोन हरे बेटा? डोंगरगढ़ कर चिद्दो के रहवइया हे बबा। डोंगरगढ़ चिद्दो बेटा। ओ ते पहिली नाचा सुने रहे नहीं गा? हाँ, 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 गंगा जमुना सरस्वती वाले। अच्छा, वो नाचा पार्टी वाले सियनहा आहे गा? मदन पटेल हरे ददा। हाँ, हाँ, हाँ। अउ का कथे, कहाँ कमाए खाए बर जाहूं बाबू हो? हाँ। ई डहन पानी पसिया म अपन जिनगी चलाव कहिके 100 ल दे हे गा। अरे, मोरो डहर ले ओला बहुत बहुत धन्यवाद हे मोर बेटा हो। त सुनत हो लइका हो। हाँ बबा। उही महंगाई के गोठ ला गोठियावत। गोठिया बबा, गोठिया, गोठिया। ध्यान लगा के थोकन सुन लेव बेटा हो। महंगाई बढ़ गे सेखी घुसर गे। सही बात हे बबा, सही बात हे गा। महंगाई बढ़ गे सेखी घुसर गे। फोक उड़ा के शान के। वाह बबा। संभल के रस्ता रेंगव रे संगी, पानी पी लो। संभल के रस्ता रेंगव रे संगी, पानी पी लो। संभल के रस्ता रेंगव रे संगी, पानी पी लो। महंगाई बढ़ गे, सेखी घुसर गे, महंगाई बढ़ गे, सेखी घुसर गे, फोक उड़ा के शान के, संभल के रस्ता रेंगव रे संगी, पानी पी लो। संभल के रस्ता रेंगव रे संगी, पानी पी लो। मतलब निकाले बनाए संगवारी। मतलब निकाले बनाए संगवारी। मतलब निकल के चलावत यारी। मतलब निकल के चलावत यारी, चलावत यारी, चलावत। लेकिन मतलबिया संगवारी मन संगी। सही बात हे बाबा, सही बात हे गा। सुनत हो बेटा हो। हाँ बाबा। अइसने मतलबिया संगवारी मन संगी। कइसे होगे गा? अरे झापड़ खाथे। हे बेटा हो, मोर जाए के बेरा होगे बेटा, मैं ए बाबा, तेहा जाबे त हम थोड़े रह रबो इहाँ, हमो तोरे संग जाबो गा। ए, नहीं बेटा हो, नहीं रे, अभी तुँहर दू दिन खाए कमाए के बेरा बाँचे हे बेटा हो। कच्चा रिहिसे चुंदी मुड़ी, निचट बुड़बुड़ ले पाक गे बेटा हो। हाँ बाबा। कते दिन कोन जनी कुम्हड़ा उन्ननथे तइसे पुट ले ढलंग जहूँ, ठिकाना नइ हे बेटा हो। हाँ गा। घनश्याम। हाँ बाबा। राजेन। हाँ बाबा। जेन गोठ में तुँहर कर गोठियाहूँ बेटा हो, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के गोठ, हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर छत्तीसगढ़ के परंपरा के गोठ ला गोठियाहूँ बेटा हो। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला नेंदावन झन देहू बेटा हो। नहीं नंदाय बाबा, नहीं नंदाय। त बाबा। हाँ बेटा। ते जहूँ जहूँ कहत हस त सिरतोने म जातेच हस गा। बेरा होगे बेटा हो। जाए बर जात हस बाबा, फेर देख के गई। काला बेटा? संभल के रस्ता देखो रे, पानी पियो, संभल के रस्ता देखो रे, पानी पियो, संभल के रस्ता देखो रे, पानी पियो, संभल के रस्ता देखो रे, ए भैया राजेन। हाँ भैया। गजब दिन होगे हे रानी दाई घर डहन मुलाकात होबे नइ करे हे। चल भैया, आज मौका मिले हे, दोनों भाई जाबो अउ दाऊ जी अउ रानी दाई ला एक नजर देख के आ जाबो भैया। बने बात हे भैया। हाँ, चल भैया, चल। पाँव परत हन दाई, पाँव परत हन। अरे खुशी रहा बेटा हो, खुशी रहा गा। भैया लाल घनश्याम। हाँ दाई। तुमन कहाँ जात हो गा? हमन तुँहरे घर डहन जावत रहेन दाई। हाँ बेटा हो। अई त मैं तो मंदिर में पूजा करे जात हूँ गा। तोला तो एक नजर देख डरेन दाई। घर डहन जाके दाऊ जी ला घलो एक नजर देख के आ जातेन दाई। अई त तेहा दाऊ जी के बात करे। हाँ दाई। दाऊ जी तो 7 महीना होगे, मैं रायपुर जात हूँ शांति अइसे कहिके गे हे। अभी तक के ओकर पता नहीं हे बेटा हो। दाऊ जी घलो घर में नहीं हे। हाँ। अउ सुन्ना घर में जाके हमन हा कतका बेरा ले बइठे रहिबो दाई। जे दिन दाऊ जी आ जाही, दूनों भाई ला खबर करबे। एक घड़ी दाऊ जी सन बइठ के चल देबो दाई। देख बेटा हो, फेर दाई घर आए जाए मा मत भुलाहू गा। नहीं, नहीं भुलान दाई। ले खुशी रह। शेरा वाली, जोता वाली। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, शेरा वाली माँ, जोता वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए, जिद तुम्हारा हाथ दुख पाए। आज तुम्हारे भक्तजनों पे आए, जिद तुम्हारा हाथ दुख पाए। अम्बे रानी जय हो देवी, महारानी जय हो देवी, दुर्गा रानी जय हो देवी। वाह माँ, तोर तो पूजा करना आज मोला कई बछर होगे माँ। माँ, लेकिन ते आज तक के मोला नजर उठा के कभू नहीं देखेस माँ। माँ, ते तो जानत हस माँ, आज तक के मोर कोरा में कोई झन बाल बच्चा नहीं हे तेला माँ। माँ, एक बार तो ते मोर कोरा में बच्चा खेल खेला दे माँ, खेला दे माँ, खेला दे माँ। शेरवाली जय होती, महारानी जय होती, दुर्गा रानी जय होती, जय होती। बोलो शेरावाली मैया की। तोर मंदिर के दिया ह दाई कइसे हे? कइसे हे? तोर मंदिर के दिया ह दाई कइसे हे? कइसे हे? नाचा देखइया मन बढ़िया चुकले बइठे हे। शेरावाली माँ, जोतावाली माँ। माँ। हे माँ, ये पूजा के करइया अउ ये हार के चढ़इया ला माँ, ते धन देबे, दोगानी देबे, रुपया देबे, पइसा देबे, सोना देबे, चांदी देबे माँ, फेर एक ठन चीज भर झन देबे माँ, ओला लइका भर मत देबे माँ। शेरवाली जय होती, महारानी जय होती, दुर्गा रानी जय होती, जय होती। भाई, तोरे तो सुरता करत रहेंव रे। जब ले मेहा घर में आथों, अउ कहत रथस मोला वो। मोला वो। तो तोर सिवाय मोर घर में कोन हे मुकेश? जब ले मेहा घर में आथों, अउ कहत रथस मोला वो। मोला वो। कहूँ कि दीदी खाली नइ हों, धरे हवों झोला वो। का धर के लाय हस गा? देख ना दीदी ओला। अई त ते मोर बर का लाय हस? चल ना दीदी, ठेला म जाबो अउ पान बना के खाबो। आई। खाबो। चल ना दीदी, ठेला म जाबो, पान बना के खाबो। खा ले, खाबो। खा ले, मुकेश। अउ तोर मोर विचार होही, कोनो डहा भगाबो। कोन ह अपन के बड़का दीदी ल ओइसे कथे रे? मारथे भाई। मारथे भाई करत हस। ये दीदी वो। ए, नहीं, का होगे मोर? ठंडा लगत दीदी। अरे, तो गोली लेके लाओं का गा? नहीं वो। का गा? चल ना दीदी, ठंडा लगत हे, आगी जाके फूकबो वो। अरे, ये तो बड़े के बात होगे। अब चल ना दीदी, ठंडा लगत हे, आगी जाके फूकबो वो। अरे, फूक ले, फूकबो। वही दे चटई चठे हावे, कथरी ओढ़ के सुतबो। बताओ, तो इससे लगथे तोला रे। मारथे भाई। मारथे भाई करत हस। भाई रे, दुनिया के मन बइठ के तोला देखत हे, त ओमन का कही? देख तो भाई अउ बहिनी कइसे मजाक करथे, नइ कही रे। घेरी बेरी मारत हवस, अब ये मुकेश ह सहत हे। सहत हे। सहत हे मोर भाई, सही बात हे का? घेरी बेरी मारत हवस, अब ये मुकेश ह सहत हे। सहत हे। अउ नाचा के देखइया मन ह टैकी डौका कहत हे। बताओ कइसे लगथे तोला रे? दीदी वाह। वो दीदी वो करत हे। दीदी वाह। मत मारना दीदी। अइसे चटले तो हूँ दे डार भी हो। ते घुसिया जात हस दीदी। कइसे नइ घुसियाहूँ मुकेश? दीदी। का होगे? भांटो ला रायपुर के आज 7 महीना होगे। भाई, ओला तो 7 महीना होगे हे मुकेश। अब भांटो कइसे नइ आथे कहिके ओकर सुरता म ते चुप्पे चाप रथस दीदी। कइसे सुरता नइ करहूँ मुकेश? ओकरे सेती तोर संग मजाक कर देंव दीदी। झन घुसियाय कर दीदी। मुकेश, हाँ। ननपन के मोर छोटे भाई रिहिस मुकेश। हाँ। कोन जनी के ते दुनिया में निकल के चले गे हे मुकेश। हाँ दीदी। अभी तक के मोर भाई के कोई पता नइ चलत हे मुकेश। हाँ दीदी। मुकेश, फेर तेहा घर जाबे कहत हस, घर जाहूँ कहत हस। अगर घर में तोर लोग लइका बा, पइसा कौड़ी कोई कमी होय मुकेश। हाँ दीदी। जानत हे तिजोरी निकाल ले तो पइसा हमरा का जा मुकेश। हाँ, हाँ, हाँ। फेर तेहा तोर भांटो के सुरता करत रहे। हाँ दीदी। अई सरपंच भइया हा पीने के लिए हमर घर आ रिहिस गा। सरपंच आ रिहिस हे? हाँ ना। अउ का कहत रिहिस ओ? अई तोर भांटो ला वही हे कहत रिहिस हे। मोर भांटो ला वही हे कहत रिहिस हे? हाँ ना। ये दीदी। काय गा? मैं भांटो ला लाय बर बस स्टैंड जावत हंव दीदी। हाँ गा। ते बढ़िया से घर में खाना बना के रखबे दीदी। ये दई, ते मोला खाना बनाय ल कथस। त कइसे करबे ओ? भाई ते हा जानत हस गा। हाँ। मोर बेरा होगे हे पूजा करे के तेला। पूजा? त गा। रात दिन पूजा, पूजा, पूजा। का होगे तेला? मैं त कथंव वो, अरे पूजा करना छोड़ दे, अउ वो नरियर हे तेला फोड़ दे। ओहो, ते कइसे गोठियाथस मुकेश? दीदी। हाँ भाई रे। हम हा वो दुर्गा माँ के पूजा करबो, त वो हमर घर के बूता ल कर दिही का वो? आई। हैं? ले, हमन हा दीदी सन तोर पूजा करत हन ना माँ, हमर एक एक करके धान ल जा लुक लाबे जा। ये मुकेश, तोला का होगे मोर भाई? दीदी, हव गा। ना तो ये कोई कहीं दे सके, ना कुछ कर सके। भाग, फालतू पूजा करथस, भरम हे तोला। मुकेश, देवी देवता पूजा ल करबे गा। हाँ। तो हा जरूर दे देथे मोर भाई। देथे? दे देथे गा। माँ, तोला देथे कि दीदी हे ना? आई? ते महू ल देबे ना माँ। ये काला मांगही वो? हे माँ, ते मोला दू प्लेट समोसा दे दे दाई। समोसा दे दे दाई। भाई रे, वो तो जेन चीज ला देथे, सब ल फाड़ के देथे मुकेश। हाँ। वो हर नजर में दिखे नहीं जाए मोर भाई। दीदी। हव गा। तोला ये माँ ऊपर अतका विश्वास हे? मोला विश्वास हे मुकेश। तोला विश्वास हे त ते पूजा कर। आई। मोला अइसन देवी देवता कोई विश्वास नहीं। ए, तोर भांटो बस ले उतर के देखत होही गा। हाँ। जानते साइकिल ला निकाल ले अउ तोर भांटो ला लान चल दे। ठीक हे दीदी। हाँ। आज मोर भांटो आवत होही संगवारी। ए भांटो! कते रहा वो चीज गा? रहा भला चिल्ला दे। ए भांटो! उई कहत हस। तुमला नहीं कहा संगवारी हो। अउ हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया कोनो। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे। गोरी नहीं हे, काली नहीं हे, सूरज नहीं, मोतियारी नहीं, जिंदगी के संगवारी नहीं, सुघर ससुरारी नहीं। गोरी नहीं हे, काली नहीं हे, सूरज नहीं, मोतियारी नहीं, जिंदगी के संगवारी नहीं हे, सुघर ससुरारी नहीं। अउ रांध के देव कोनो नहीं हे गा, हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा, हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे। हमरो पूछइया भइया कोनो नहीं हे गा, हमरो पूछइया भइया। ले, अइसने में मनखे के मति कइसे नहीं छरियाही वो बहिनी हो, हैं? मैं घर डहर संदेश भेजवा रहे हंव मुकेश के दीदी करा, ते अपन भाई ला बस स्टैंड भेज देबे, वो कहीं सामान रही तेला धरे लगही। त ये संदेश ला पइस होही, त अपन भाई ला भेजिस नहीं का? घर जा रहे हंव। ये रहा दीदी ह मोला जा रे बस स्टैंड केहे हे, अब वो तोर भांटो उतार के होगे, ना भांटो दिखे, ना कहीं दिखे, कहाँ मुड़ा हे तेकर ठिकाना नहीं हे। घर में जा रहे हो तब एकर दूनों भाई बहिनी के मजा बताहूँ। हाँ। वाह, ओ भांटो, बाप रे, थे गए। खुशी रह। वाह, अरे बैग ला दे ना गए, दे, दे ना। काबर खिसियाथस गा? काबर नहीं खिसियाही जी? अरे त का होगे तोला? का होगे, का होगे, कहाथे? हाँ? हम कतिक बेरा कहान तेला हम जानबो। अब मैं कतिक जान के आहों तेला गाँव वाले मन जान। गाँव वाले जानत हस। देखत देखत हमर आँखी पीरा गे। देखत देखत मोर चेथी पीरा गे। वाह रे। हाँ। ते मोला कहाँ खोजेस रे भोकवा? ते कहाँ रहे? बस स्टैंड में रे। अब मैं तोला रेलवे स्टेशन के बाथरूम ला देखत हूँ। तब ओती जान तो मैं सैलून में रहेंव रे। जब देखो तब सैलूनेच में रथस। दुनिया पहिले तोरे बाढ़े रथे। अरे तब बाढ़ही तेला कटवाबे तभे बनही रे भोकवा। ये भाटो। अरे। ते मोर बर का लाय हस? तोर कर नहीं हे तैसन। मोर कर नहीं हे तैसन। लंबा वाले रे। मोबाइल? ता जी। मोबाइल लाय हस ना? ता रे। स्क्रीन टच वाले ना? उसने रे। उसने नहीं भाटो। हाँ, हाँ, हाँ। हमर घर तोर बहिनी ना गा, स्क्रीन टच वाले रहा है। हाँ। एक घाव से टच करो ना तो पाँच चल। वो गदर के त वो बात ला मोला बताबे रे गधा। बाते बात में निकल जाथे भाटो। अउ का लाय हस मोर बर? तोर बर शर्ट लाय हंव, अउ पैंट घलो लाय हंव। एला तिही पहिन। जब भी कहीं मंगाबे तो सामान लास देते हैं। ए, टूरा, अउ काला मंगा रिहिस होही जी? ले, तिही बता, पैंट अउ शर्ट ला पहिन के मैं मड़ई घूमहूं तो अच्छा लगही तोला? काला पहिर रहे देता रे? अरे, मैं तोला मंगा रहे हंव, ख्याल हे? का? तोला मैं हगीज मंगा रहे हंव। ओला कइसे करबे त रे? ओला पहिन के हम मड़ई घूमे रहितेन। ओ रे गधा। ओला तो गेदेरवा लइका मन पहिरथे रे। अउ हमर बर नइ जमे गा? वाह, तेहा पहिरबे त तो कचपिच कचपिच हो जाही। त चल भाटो, चल, चल। चल, बदमाश। हमरो पुछइया भइया, हमरो पुछइया भइया कोनो नहीं। हमरो पुछइया भइया कोनो नहीं। हमरो पुछइया भइया कोनो नहीं। अरे! बइठ भाटो कुर्सी में बइठ, मस्त। वाह। कोई मत बइठू ना, हमर भाटो बइठही कुर्सी में। ले देखे। ले। एकेच कनी में हा वर्मा भैया के दुकान में गोठियावत पिछवा गेंव गा। रायपुर गे रहे, कइसे का हाल चाल कहिके उहू पूछ पारिस। महूं कथों गांव डहर का हाल चाल, महूं पूछ पारेंव। ए टूरा आ हे, बेड़ी ल खोले हे, अउ भीतरी में खुसरे हे, अउ फइरका लगा दे हे तेला देख वा। या। या हरे, या हरे गदहा। ले देखे वो बहिनी हो, हैं? रायपुर में गे रहेंव, कुर्सी ला मोर बर लगाना चाहिए, अपने लगा हे, अपने दंदन ले बइठे तेला देख ले। अब बइठे त बने सोझ बाय बइठतिस नहीं गा, मनखे अनुहार। अइसे बइठे बइठे हे, जानो मानो माता रानी के भवन में बुड़गा भालू बइठे हे का। ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, हो माता रानी के जय हो। हो माता रानी के जय हो। हो माता रानी के भवन में बुड़गा भालू बइठे ना, माता रानी के भवन में बुड़गा भालू बइठे ना। ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, माता रानी के जय हो, माता रानी के जय हो, माता रानी के भवन में बुड़गा भालू बइठे ना, माता रानी के भवन में बुड़गा भालू बइठे ना, माता रानी के भवन में बुड़गा भालू बइठे ना, माता रानी के भवन में बुड़गा भालू बइठे ना। अरे उहाँ खुसरबो जी, अउ उहाँ खुसरबो ना। वाह रे खुसरू। अरे उहाँ खुसरबो जी, अउ उहाँ खुसरबो ना। एक पौवा ला मार के बायलर हाड़ा चुचरबो ना। एक पौवा ला मार के बायलर हाड़ा चुचरबो ना। बम, बम, चीक, चीक, बम, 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 चीक, चीक। वाह। चिकन खरवन ह झर गे हे। अरे। अब बम बम चिक चिक कर। रायपुर ले कोने करे आ हो। हाँ। कुर्सी ल मोर बर लगाना चाहिए। हाँ, हाँ। अपने लगा हे, अपने बइठे। वाह रे, वाह रे बदमाश। बइठ ना। वाह, वाह, वाह। ए, पीछे कर। बइठ ना गा। जानो मानो मैं सीता पाका। अब हे, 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 वाह। मुकेश। काय का? अड़बड़ घला मजाक कर लेथस बाबू। वही तो जिंदगी हरे भाटो। सही बात हे मुकेश। हाँ। अनमोल रतन मनखे तन ल पा हन जी। पा हन भाटो। अरे हंस के जी लेना ही जिंदगी हे। वही जिंदगी हरे। मुकेश। ओए। ते तो जानत हस जी। काला? हमर घर माँ अम्बे के कृपा ले का चीज के कमती हे? कोई चीज के कमती नहीं हे भाटो। खेती हे, बाड़ी हे, सोना हे, चांदी हे, हीरा हे, मोती हे। अरे नक्खी 25 एकड़ हमर जमीन हे। जमीन हे। माँ के आशीर्वाद ले हमर घर सबो चीज लबालब भरे हे बाबू। लबालब भरे हे भाटो। मुकेश। ओए। हमर घर कमती हे यार। का के गा? तो सिर्फ लोग लइका भर के कमती हे मुकेश। भाटो, ये ला महूं जानत हूं भाटो, तोर घर हर चीज के भरपूर हे, फेर तोर घर में भांची भांचा नहीं हे, ओकरे सेती ते मोला सरन दे हस भाटो। मुकेश। ओए। अब उही लोग लइका नहीं हे, तेकर सेती मैं हर तोला मोर घर में काबर ला हों जी? मंद पिए बर जी। मंद पिए बर जी कही, खाए पिए के ताखुर गोठिए। अरे आज तो हमर गतर चलत हे। चलत हे भाटो। जेन दिन में हमर गतर खंग जही, हाँ। मरे के लइक हो जाबो, मर जाबो। हाँ। वो दिन हमर गत गंगा ल कर लेबे बाबू। गत गंगा ल कर लूं। अबे सारी संपत्ति के मालिक तू ही बनना हे। बन जाहूं मालिक। हे मुकेश। ओए। मैं तोला अड़बड़ मया करथों रे। अरे कइसे नहीं गा? अरे इही ला कथे प्रेम। अउ वही कथे मोहब्बत। हे! वो टूरी टूरा कथे तेला कथे। अरे। मुकेश। ओए। मया काबर नहीं करहूं जी? काबर नहीं करबे? सरी जनम के एक झन मयारू मोर सारा। अउ एक झन मोर भाटो। वाह। ते का दू झन रहिर गधा? ए, एक झन कहत हों। ए मुकेश। ओए। घर द्वार एकदम आज चकाचक लीपे हो, पोते हो, कहीं हाँ। तिहार बार माने हो का रे? वाह, हमर गांव में मड़ई होइस हे गा। मड़ई हो हे? का ते पछुआ गेस। ए मुकेश। ओए। तुमन कतको सुघर मड़ई मना हो। हाँ। वे कोन जानी कइसे तो यार। कहा? मैं जब ले आ हों ना, मोर मन एकदम भांय भांय लगत हे भाई। मैं जान डरेंव। कइसे? काबर भांय भांय लगत हे। कइसे? दीदी घर में नहीं दिखत हे, बाग लगत हे। कहाँ गे हे जी? नहाय बर गे भाटो तरिया दीदी। ले जल्दी बुला के ले आ रे। अब वो ये दीदी वो, आ ना भाटो आगे हे वो। सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ। सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ। सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ। कनिया ले उमड़े हावे पीरा हो, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ। कनिया ले उमड़े हावे पीरा हो, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ। कनिया ले उमड़े हावे पीरा हो, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ, सजनी के दुई खीला कोनी ला बजाओ। ये दाई वो, तोर रोना परे ते। मैं हा का करहूँ, तुहर कुम्हड़ा नी फरे ते। तोर रोना परे ते मोर शरीर कइसे लगत तेला मैं हा जानहूँ रे। चोट्टी, तोर आदत ला सुधार। देवारी नहाके हे तभो ले कुम्हड़ा चोरात हस। हैं? गोपाल घाट ढाके रे तरिया, ओकर कुम्हड़ा चोरा डरे। मारहूँ भाकल देख डारबे, तोर भाटो आइस नहीं। भाटो ह आगे हे, अउ सफा भात ला कुकुर खा गे हे। त तुमन काला खाहू गा? हमन परई चाटबो अब। चल, खराब करथस ते हर। या। पाँव परत हँव मुकेश के भाटो। खुशी रह, आनंद रह मुकेश के दीदी। ए, पाँव परिस नहीं। हाँ। तिही हरे हमर घर दीदी। बने करे बाबू बताए तेरे, नहीं त मैं नहीं जानत रहेंव। ना। मैं देखूँ ते देख डरबे। जानो मार मोर नहीं जानत तइसे बताथे। पाँव परिस ते हमर घर दीदी का। ये फेंक मुकेश। मारत। ओ का दीदी। जानती चाय बना के ले आ। हाँ दीदी, हाँ। मुकेश के भाटो। हाँ मुकेश के दीदी। अरे मैं तुमन ला कथों सियान। हो का गे? दाई तुमन तो जिही तन जाथो उही तन एकदम से रहे रथो। तुमन ला एको कनी घर दुआर के, खेत खार के संसो फिकर रथे का नहीं रहा? ए, मुकेश के दीदी। का होगे? ते कहिथस कि मोला घर दुआर के संसो फिकर हावे नहीं कहिके। त कइसे ले भाई, आज मैं रायपुर गे रहेंव, काबर गे रहेंव जानत हो? तुमन तो बताएच नहीं हो। अरे जमीन जायदाद के काम ह थोरकन दुरुस्त होय बर बचे रहिस हे। हाँ। अब एदे साहब नहीं रहिस हे, साहब आइस काम ल करिस हे, अब एदे आवत हों भाई। अरे फेर घर के काम तो होगे ना। होगे, होगे। मुकेश के भाटो। हाँ, हाँ। अरे तुमन तो जानत हो सियान। का बात लो? दाई मैं माँ अम्बे के कब से पूजा करत आत हँव तेला। माँ अम्बे के पूजा? हाँ या। जब से ते हमर घर बिहाव होके आ हस ना, हाँ। तब से करत आत हस, एला महूँ जानत हँव। अबे हमर गांव के दाई, बहिनी, सियान, संगवारी मन घलो जानत हे भाई। ये दे दाई, कइसे तो मोला 9 महीना होत हे मुकेश के भाटो। हैं? मोर शरीर ह एकदम से गरू गरू लगत हे या। ए, मुकेश! ए रे! काय गा? अरे कहाँ रे? काय? काय? काबर बोला? वाह! ले देखे? हैं? यहाँ दे परछी म खड़े होके चिल्लात हे, वहाँ गली म निकलत हे गधा। ते बोलात हस का भाटो? नहीं तोला कोई दूसरा बोले। मैं वहाँ डहा बोला हे कि वहाँ डहा चल रहेंव गा। वहाँ डहा चल दे रहेंव गा। काय भाटो? ए मुकेश, वो? ते तो जानत हस का रे? रायपुर गे रहेंव तेला। हाँ। 7 महीना म आवत हों। हाँ, हाँ, हाँ। ते ह अउ तोर दीदी घर में रहे। रहे। फेर अलकरहा तोर दीदी ह मोला कथे जी। तोला? त? का कहि दिस? कइसे तो 8-9 महीना होथे, शरीर एकदम गरू गरू लगत हे। त तोर हाथ कहींच नहीं दिखत हे। त मोरे कहत हो? काकर ला? तोर दीदी ह अपन सही लगत हे रे भोकवा। मरन दे। काबर? गरू गरू लगत हे त मरन दे। हबक चबक खाही त गरू गरू नहीं लगही गा। का खा पारिस बाबू? गाँव मड़ई होत रहिस भाटो। हाँ। जलेबी दुकान आ रहिस हे। हाँ, हाँ। वो चिल्ला परिस। कइसे रे? 2 रुपया किलो कटाकट ले लो। वो दुकान वाले अंधरा हे। कइसे? अरे 20 रुपया पाव में जलेबी ह नहीं मिलत हे, त कते गदहा ह 2 रुपया किलो लगही वो रे? कइसन जलेबी हे? कइसन हे रे? बसनहा जलेबी हे। अउसहा हे रे? अउसहा हे। हाँ। दीदी जानस कइसना कही मीठ मीठ लगही कहिके 3 किलो जलेबी ले हे अउ एक झन वो खा हे। तोला नानमुन घल दिस रे। हाँ, अब आदि तो पेट में मार के गरू गरू लगत हो। मीठा चीज। हाँ। ए, ए, मुकेश, ओए। कहीं उपाय नहीं हे रे? उपाय सब हे गा। हैं? अनपचक के उपाय मोला रउत ह बता हे। कइसे? जोंधरा बुट्टा ल भूंज लेबे। भुंजा जाही। अउ ओला पीस के चाहा बना के थोड़ा हम करके वही। अरे, कोन ला थोड़ा हम पियात हो गा? भाटो ला। वाह, वाह। अच्छा दवा बतात हस। मुकेश, अइसन बात नो हे रे मोर भाई। कइसन हे वो? मैं तो तोला बात बताहूँ, ते ह एकदम से खुश हो जाबे गा। गऊ। गऊ की भाई रे। ले भल बता। आई हमर घर ते फूल फुलइया हे मुकेश। ये रे। हाथ कहीं के भकली भाटो, ओकरे खुश होबे। त कइसे खुश नहीं हो जी? हाँ, त मेहनत मैं करत हूँ, त ते काबर खुश होबे गा? वाह, कइसे खुशी नहीं करबो रे? अरे भाई, रोज के सांझे बिहाने मैं ह पानी रुतोत हूँ, त फूल ही नहीं का डोहड़ू डोहड़ू रही गा। ओ डोहड़ू वाले बात ला थोड़ी कहत हूँ गा। कइसन वो? आई हमर घर तोर भांचा नहीं, तोर भांचा भैया रे। गऊ। गऊ की भाई रे। त वो मन हा मोटर में चढ़ के होही ना। चढ़ गे रे। कइसे ढंग के समझाई तइसे लगथे वो? समझे के लायक गोठे हो त समझ मोर भाई। अरे समझइया ला इशारा का भी। वो कइसे? वो कइसे कहाथे? हाँ? अरे मुकेश। हाँ। हमर घर तो दीदी कहना हे रे। का जती? हमर घर ना गुड्डू नहीं ते गुड्डिया भैया हे। अच्छा। तुमन जान डरे हो गा? त कइसे नहीं जानबो जी? अपन के शरीर के बात ला कइसे नहीं जानबो मुकेश? तुमन हा बैगा हरो ना? वाह, त का बैगा अच्छा जानथे रे गधा? नहीं, त गुड्डू अही नहीं ते गुड्डी अही। अच्छा, गुड्डू अही नहीं ते गुड्डी अही। अउ कोई ढोड़िया पिला आ जाही ता? ढोड़िया पिला या बात। ए तना रे। मारथो, ओ बलाथो। चल ना मार खा के लिए काम करबे, इतनी मार खाबे। चल ना भाई, ते मोला बस बैठार के आबे मुकेश। काबर? हॉस्पिटल जाके मोर शरीर के चेक करवा के आते हूँ भाई रे। एकर इलाज कराहूँ कथस वो? हाँ होगा। त अइसन के इलाज तो मैं कर डालथों। अब मोला पता तो नहीं हे। हाँ। हाँ, घर में नांग दे भिंभोरा खोजे ल जात हन। मैं तो निपानी में सात आठ झन के निपटा हूँ। नहीं, आते भार मोला मिले रहिस हे हमर दाऊ जी गोपाल यादव ह, हाँ। अउ वर्मा भैया ह। हाँ, हाँ। मिले रहिस त बतात रहिस मुकेश ह खास खास करके हज्जू टोला ल उच निपटा पाथे कहिके। हाँ। आओ, आओ। त मैं ह दवाई भिड़ा सकथूं। हाँ, हाँ। है नी? तुमन ह अपन खोज ले चल, दवा ल बता। हाँ, हाँ। घर में नहीं रही त हम दुकान से ले आबो। तीन ठन चिचोल बीजा। वो तो घर में हे। 4 आना बारीक वाले जीरा। से ले आबो। अउ तीन ठन घुरुवा के ये मोट के गोबर कीरा। सही। बर्री वाले। त ओला कइसे करबे गा? वो तीनों ल मिला के भुक भुक ले कूटना हे। अच्छा, खलबत्ता में। अउ तीन ठन गोली बना के खा के चुप्पे चाप सुतना। ए मुकेश, ओए। आ गोली ल कोन खाही बाबू? गोली ला मैं खाहूं, इलाज तोर होही। बने पूछबे त अउ अंते तंते बताथे। बड़ दिमाग लगाथस। अरे गोली दीदी खाही गा। अच्छा, ले भाई, मैं खाहूं गा। अउ वो गोली ल खा के ते कोई पचा डरे दीदी। हाँ ना मुकेश। चाहे 8 के रहे वो। वाह रे। चाहे 10 के रहे दीदी। हाँ जी। मोर भाई। चाहे पूरा पूरा 11 के रहे गा। सही कइसे हो जाही रे मुकेश? पहाटी। हाँ गा। 4 बजे के होत ले। ठीक, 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 ठीक। फसल के तैयार। कोने का रे हमर घर लोग लइका आवाज आत हे, तेरे सौ साजन मारत हे तो कहा। एठा यार। अउ मारहूं का? अउ मारहूं का वाले। एक काम कर। हाँ। तोर दीदी अस्पताल जहूं कहाथे। हाँ। तेहे ला बस स्टैंड ले अउ बस बैठार के आ। चलो। अरे धीरे से रे। करिया लिमड़ी हावे जिया में करी जिया, कोनी ला बताओ या करी जिया, कोनी ला बताओ। करिया लिमड़ी हावे जिया में करी जिया, कोनी ला बताओ या करी जिया। हाँ, आगे रे। आओ, आगे हो। ए मुकेश। ओए। त तोर दीदी ह बस बैठिस जी? नी बैठिस। त मैं तो तोला बता रहे हों ना। त मैं तोला बार बार कहेंव गा, बस में बैठ वो बैठ, नी बैठिस। अरे। वो हा सीट में बैठिस। फेर बैठिस तो ना। बैठिस। हाँ। ए मुकेश। ओए। अउ मितानी दीदी ल बता हस नहीं रे? मितानी ला? हाँ, हाँ। ए, पिलेस ला केहों जाबे वो पिलेस, हमर दीदी सन के बता दे हमें हवल। बता हस ना? हाँ, हाँ। मैं का ए मुकेश ला जब भेजे त नहीं बता रहे हों मितानी ला। नहीं, मैं पिलेस ला बता दे। ए, दाऊ जी, दाऊ जी, दाऊ जी। ए, बाप रे, तू दाऊ जी, बाप रे, तू खुशी रहा ओ बेटी, खुशी रहा। ए, गुड्डू आगे दाऊ जी, गुड्डू आगे गा। ये दे रे। जोंधरी। फेर चखा। अउ करहा जोर से पिचकोले हस वो। ये दे गुलगुला गे देखत हस। नित काली बने टांठ रिहिस दई। अइसन मत पिचकोले कर वो। अई ले गा, नहीं पिचकोलों गा। पिराथे ते हा। अई। अउ नहीं ते उही ला पूछ ले रहते नी वो। अई काला? एक घाव पिचकोलन देबे का गा कहिके। डार दई। हमर मन लगथे त ले पिचकोल ले कथे। अइसन मत करे कर वो, पिराथे। अई ले गा, नहीं पिचकोलों गा। ए वो। अई काय गा? तोर कोन गांव बिहाव होय हे वो? डार दई, अभी तो हमर बिहाव नहीं होय हे गा। ना। हव गा। ता काकरो घा पैठू कूदे होबे। तोर थोथना। थोथना होय? अई नहीं कूदे हों गा। नहीं कूदे हस वो? हव गा। ता तोला के साल चलत हे वो? अई मोला के हे गा? हाँ। अई अभी तो मोला 16 साल चलत हे गा। वाह, त निच्चट केवची हस वो। बने ढंग के जुरे घलो नहीं हस दे दे। हाँ। त ये बता, ना तो तोर बिहाव होय हे, ना काकरो घा पैठू कूदे हस, त 16 साल के कुंवारी टूरी कइसे लइका होय? जसने पान तसने का दोबला मारू देखदार दे। ए संगवारी, ए बताओ जी, ये टूरी गुड्डू आगे किहिस नहीं, किहिस नहीं? अइया, महूँ कहाथों गा गुड्डू आगे कहिके। मोर गवाही हे, मोर गवाही हे, ते खुद कहे हे गुड्डू आगे कहिके। अई त महूँ कहाथों गा गुड्डू आगे कहिके। त हमू त कहे ना। अई त ये बात ह मोर नो हरे गा। तोर नो हे वो? अई त? त काकर हे वो? अई तोर दीदी गुड्डू आगे गा। मोर दीदी गुड्डू आगे? अई त? अब मोरे आघू म बमचिक बमचिक नाचत हे। जुग जुग जंगल तोरे लाला गोपाल आयो, ललना तुझ गगनी में हम यीशु बेचरी पावन हो, ललना तुझ गगनी में हम यीशु बेचरी पावन हो। जुग जुग जिए तोरे लाल की माया, गोपाल आयो, ललना मोरे घर में अवतार, यीशु बधाई पावन हो, ललना मोरे घर में अवतार, यीशु बधाई पावन हो। जुग जुग जिए तोरे लाल की माया, गोपाल आयो, ललना मोरे घर में अवतार, यीशु बधाई पावन हो, ललना मोरे घर में अवतार, यीशु बधाई पावन हो। आई, लइका ला झुलाथे गा? त तिही बता, नानचुक लइका ला अइसे अइसे नी झुलाहूँ, त अइसे भवाक थोड़ी फटिक जाबो भाई। आई, वइसन बात नो हे गा। हाँ। ये हा तो तोर भांचा हरे गा, भांचा। आई, आई। तोर भांचा ल मारत हस ना? हाँ। तोला बज्र पाप होही। निपानी टूरी मन ला आई आई के हेल नहीं आए गौ। अइसा एक झन टूरी का कथे, आई, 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 आई। बात का एक निपानी टूरी हो, तुमन ला आई आई के हेल नहीं आए, हाँ? आई, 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 आई। अब का कहा? ते हा तोर भांचा ल मारत हस ना, त ये हा तोर बाप होही कथे ले। ये मेचका ह मोर बाप होही गा। ना तो एकर चुंदी मुड़ी ठिकाना, हाथ गोड़ ह गोटमोटहा, गोटमोटहा हे। बड़ा अलकरहा होगे संगवारी हो। भाटो मोला कहे रहिसे, मुकेश, हमर घर लोग लइका नइ हे रे, चल हमर घर रबे, हमर घर कमाबे। जे दिन हम मर जाबो मुकेश, हमला एक मुठा माटी दे देबे। अउ ये सफ्फा जमीन जायदाद के मालिक ते ह बनबे केहे रिहिसे। अउ यहा दे दीदी ह माँ अम्बे के पूजा करिस, लइका आगे, हैं? अब ये लइका ह बड़े बाढ़ही, तहन मोला धक्का मार के घर से बाहर निकाल दिही। त मेंहा मरो मरो 20 साल ले कमाए हों, त का मैं सुकुल दइहान में जाओं का? अइसन में नी बने, हाँ। ये लइका ला मैं जिंदा नी बचाओं, हाँ। नागपुर ले गुंडा बलाहूँ, अउ चक्कू पेलवाहूँ।